जारीच। जारीच। गॅरंटी छे। छेनी। 50% नींद खागी। खागी। 60% दुःख खागो। खागो। 60% मा आपण रमरे। रमरे छा, यमच छा। यमच छा। हाव। 50% नींदच खागी। हाव नी। 60% दुःख खागो। हा। आणि 60% मा आपण रमरे छा। आपण रमरे छा। नामदेव महाराज, हात्या नाव गोड सरू। हा। हाव। क्षणे क्षणे उंबर जारी, शेरी आखी चारी। माया घेरली, सेना लब्ध करली। वगैरे आखी माटी रे, जीवन शेरी गॅरंटी। बोल भाई बोल। जाणू लागले एकले ना। और साथों साथ हमार भेनोई गणपत पवार, ये भाऊसाहेब सुद्धा हमार मंडळी 21 रुपया देणगी मिळत। धन्यवाद, धन्यवाद। हे जीवन अनेक प्रकारचे असो छ। हा। भागवत महाराज क्षणभंगुर छ री। हाव नी। आज आताचा। हाव। सवार कत जाय? मेळ छे। सवार आपण बाटी खोळ घालेर अधिकार छे। छेनी, छेनी। असो अनेक प्रकारची वरकन प्रोग्राम छे। छेनी। हा। नाम लेता लेता बडा दिन गता। मालके खाते बसता देखा अनुभवाचा। बोल, बोल। देना ले गोरा। ए जीवन छेनी गॅरंटी ना। माटी रे, ए जीवन छेनी गॅरंटी ना। आपणे साथेम रे। हाव नी। चलगो? चलगो परसराम काका, चलेगो। पण मन एक केच। हा। एखादी डोकरा होटो काय नी। महाराज, पण परसराम काका चलगो, तार नंबर डीएडे लाग करा। हा। केन तो बता। आणि मग तो तयार करू। जायची? हा, पण 70 साल। कोनी महाराज, भजन बुड जाय। महाराज, कतरा गुचा। हा, भजन बुड जाय महाराज। तो अनेक प्रकार येरे माई आवश्यक बिताय सारू। हा वा। आणि बीत गे। हा। जको अनेक प्रकारती चलगे। चलेगे। येर अनुभव आवगो। हा वा। चलगे। चलेगे। आणि चलगे जको। हा। अनुभव अनेक प्रकारती छेनी। हा वा। आणि तिकीट छे। छ। आते ती तंबळ्या काढो, तंबळ्या तिकीट पडे। उतरणू लागे वत। लोणारे। लोणारे काढे तो लोणारे उतरणूच छ बस स्टँड। वासमेर काढे तो? वत उतरणूच छ। हा, हीच गॅरंटी छ। हा। करताई चारी वडी ना देखो, असो पण समाजे ना देखो, विश्वास पको। वेळ जायरा, ये जीवन रे छेनी गॅरंटी ना। रे, ये जीवन रे छेनी गॅरंटी ना। महाराज, टाइम लेतो तू। बोले दे। हा, एकच बोलन बसे गो, येनु ये काय फुकटचं काय? हा? रटान लेवाचं। निवद देन आय न आय आपण, जेवण हियो न हियो, किंवा तो हुबरेच, आपणच हुबराचा महाराज। गोर माटी मार सुतेर बिन गोर। हा। आपणो राजे खोसलेगे कोरी कोर। हा। हम वात करा रे छाली पाली रे बंजारा, कुण तमारो रखवारी? हम वात करा छाली पाली रे बंजारा, कुण तमारो रखवारी रे? हमारा गोरा सुतेर बिना गोर। वाह। तमारो राज खोसे कोरी कोर। बच्चा, हमन वात कर रे ठाली पाली रे बंजारा। कुण तमारो रखवाली? कोण छ रखवाली? कोई छेनी आप। कोई छेनी करताई आणि, हा। काती हमारा गोर सुधेर बिना गोर। तमारो राजा गोर, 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 गोर। हम वात करे ठाली पाली रे बंजारा, कुण तमारो रखवाली रे? विशाल चव्हाण मार ससरो। म्हणलं मार। सुद्धा 11 रुपया देणगी मिळतो। धन्यवाद, धन्यवाद। तो आने प्रकारती मानस जलम माई आताणी काहीतरी आने प्रकारती करो, हा। एकजुटी करो, एकजुटी पण आने प्रकारती फूट पडगी। वा। तो तमार हमार माई। हा। हा, हमारो गौरेश। हा, बालक्या, कवी, हमार कवी छ बालक्या। हा, तारो महाराज, महाराज। गौरी महाराज। येनुसार सुद्धा 11 रुपया देणगी मिळतो। धन्यवाद, धन्यवाद। हा। जना का लुटे? हा। बस वो लुटे सारू आने प्रकारती हम कना एकजूट करिया। हावनी। हमारे नायक नायक। हेलो। कोणी आपल्या हात येतात महाराज। हमारे आळी आळीन एक एक नायक। हावनी। हमारे का आने प्रकार जूट करा। आपल्या हात एक नायक छ करन जुटी चांडो चांडो आपलो। असो? हाव। सात कते ते आगे बघा। पण ई तो चांडरो छ नी, येती तो कोरी कोर मुदा मारली देनी। पच नायक आने प्रकार एक शब्द को तो भाषणे म। हा। गोरमाटी हुशार रिदो, हुशार। रिदो। आणि लखेरो माथो चला दो। हा। अरे कतराई काम कर कर मरगे, साटा तोडा आपण। आपणच। गिटी फोडा। आपणच। पचवजी शिलापेर काम करा। आपणच। कोई दुसरं काय? छेनी। छेनी। मिस्त्री आपणच। आपण मेहनती लोक छा। हाव। पच आपणे नायक बनेल छ। हा। तो नायके सरी करो, नायक सरी। रोज। आपण नायके करता आने प्रकारती आपण एक विचार करा। हा। आणि वो विचाराने एक मुठी जूट करा, जूट। करा। जना, हा। वो गौरीवाळे विनंती करू छी की तू न रेतो, हा। तो हमारा आने प्रकारती माई की कन आयरो लाख कोण येतो? लाख कोण येतो रे? हाव नी। नी रे, भागवत महाराज, हा। आपण काय बोल रहा? वा। काय? अरे बाप आलेरो माटी। शेख हैदर। शेख हैदर। हा। लोणार, व्यापारी। व्यापारी। हा। 10 रुपया दिनो पण दोन सुपारी। 20 रुपया रे। 20 रुपयाचा, 20 रुपयाचा, 20 रुपयाचा। हा। डोरला नवीन आहे काय? डोरला नवीन आहे, डोरला। करताणी, येर माईती आपण एकजूट राहायचं। हा वा। आता एक लेगो, लेगो रे, आत्मा के लेगो, लेगो। लेगो, लेगो रे, आत्मा के लेगो रे। ऋषीन लेगो, जपीन लेगो, तपीन लेगो, योगीन लेगो। चेकेन लेगो। केन छोड गो, राम। कोनी? बापू सरी केन भागवत महाराज लेगो। हा। लेगो, लेगो। तम आमाने प्रकारती कचरा पट्टी। रामराव बापू सरीकेन लेगो, सेवा भाया सरीकेन लेगो। लेगो रे। आपण काई छा? काई विचारता? काई छेनी। करताणी? हा। ये जन्मेन माथाणी। वा। काईतरी मीठो बोला, ते तारो हात बोला। ते मेला भक्ती झाला, अनुभव घेवलेला। हा, हा, हा। नीत चल जाया, ले ढोरा, ले ढोरा। ले गो, ले गो रे, आत्मा के दान गाला ले गो रे। ई मोबाईल। ई मोबाईल। ई मोबाईल खराब छ। ई मोबाईल खराब छेनी। खराब। आचो छ। तो नाच होते? हा। हा, तो तलगाव। हा, हा। महाराज, अनुभव। ए। हा। मोबाईल आचो छ महाराज। हा। वर आपण उपयोग खराब ले रे छा। सगाई वेगी। हा। ए। सगाई। वेगी, वेगी। वेगी। भागवत महाराज सगाई वेगी। वेगी। आतेरी की सगाई वेगी। हो। सगाई माई आने प्रकारती ओर ससरे कन फोन रेतो। बोलले रे? ई ससरो कन फोन, फोन काय काय काम करो? काय करो? हा वा। जना। हा। सगाई वेर बादे बा। हा वा। ससरे नंबर जमाई लेलो। लेलो। जमाई लेर बादे बा। हा, लगाय फोन। हॅलो मामा। हा। हॅलो। हो। कत छो? घरच छा। काय काम करत छो? काय कोनी, नेमका जेवण किदे छा न पणगे बेठे छा। हॅलो। हा। मार मामी कन दो नी। हा, तमार मामीती बोलायचं? हा। बोलाय मामी, बोल। याडी आहे, नवीन जमाई बोल रोज का लागो। हा। काही बोलन हरकत छे। हा। बाईन काय हुलासा जागो महाराज। शत्रुघ्न जाधव, ये हमारा भाऊ, येनो 111 रुपया। पछ? हा। अब ई मोबाईलेम वात बोल रो जमाई। हा। आणि सासू घुंगटो। हा वा। याडी, मारो नवीन जमाई बोल। हाव नी। काय मीठो बोली सासू। काय मामी? हा। काय चालू? हा, ठीक चालू। ठीक चालू। हा वा। निंदाणा फिंदाणा वेगो। हा, वेगो, वेगो। सोयाबीन काढ रे। काढ रे छा। देख मोबाईल। हा वा। वतेती कत गो? कत? साडे सामू, साडी सामू। मामी। हा। बाली कन दो नी। बारकी कन दो नी। हाव नी, बारकी न बाली एकच आवछ बोल। हा, बाली कन दो। हाव। बाली। हा। तार नवीन भेनोई बोल। हा, बोल भेनोई, बोल। बोल भेनोई। बोल। काय चालत बाली? हा, ठीक चालू रोज। काय कोनी राय भेनोई। अरे बाप रे। काळजोत पाणी सोड। शाळा किती कोनी? हाव राय भेनोई। वा, काय मीठो बोल री छे तू। बाली। हा। तार भेन छ को? छनी। देख मोबाईल कत धासू। हाव नी। वन भेनेती बोले रे। हाव रे भेनोई। हाव। जनी वकन। लक्ष्मी कन दे। दा। एर बाद। हा। और पूछो। हा। कस काय चालू छ? ठीक चालू। तब्येत बराबर छे। हाव। पण तो मोबाईल घुसडान दे नी। हाव नी। दवाखान्यात नाही पिसा दे। हा। ये मोबाईल काम करू रोज। याडी बाप तीर्थेर घरचं रे पगु पडला पच करतो। छे नी। याडी बाप तीर्थेर घरचं। हा। से आडे प्रकार तमने हमने याडी बाप छ। छ। से भेनाचं, भाईचं, छ। काकाचं, दादाचं, मासाचं, से छ। छ। पण यार माहिती आडे प्रकारची। हा। आपणेन करणू वेनी, करणू। वेनी। तो ना याडी बापेरो उपकार, पिता कोनी मरे ताणी कोना। हा। ए याडी बापेरो उपकार, पिता कोनी मरे ताणी। तो ना याडी बापेरो उपकार, पिता कोनी मरे ताणी। वाह भाई वाह। याडी बापेरो उपकार फिट कोनी मरे ताणी। कोनी फिटे आणो। डोकरा कमा नाको ना, आय तेच ये पहाटे रेग मत खेचो। खेचो नी। हा? हमार ओरशे जमरो कोनी महाराज। हा। लोक आने प्रकार डोकरा कमा मेल देन ये गमारे चा। हा, वा। बेरे गो महाराज। हा। टाइम येतो आगो महाराज। हा, बेरे गो। हा। तीन शब्द रे गे। हा। बोल। हा। जना? हा। याडी बापेर आने प्रकार उपकार फिटावची, फिटा। छेनी। नानक्याती मोठो किदी। हा। जोडी हलाली। बोले। नजर लागे करण। हा। तवारो राख लगाई रे, तवारो ताळमस लगाई। हा, पगे लाग लगाई ना। हा। ई तो बोली बोला रे बोले राना, पिता कोनी मरे ताणी रे। याडी बापेरो उपकार, पिता कोनी मरे ताणी। हमारो विलास परसराम पवार, ई हमारे परसराम बापूरो नानक्या छोरा, एनु सामती 21 रुपया देणगी मिळत। धन्यवाद, धन्यवाद। करताई आणि प्रकारती। हा। याडी बाप कुण छ? हावनी। याडीर दीपक, हा। बापेर दीपक, वा। ये चार धाम छ, चार धाम। इथं काय फायदो छे रे? हावनी। काम किदे? हा। अरे उपकार जाणो। जाणो। उपकार जाणो। जाणो। जाणो, जाणो जन जाणे प्रकारती जाणते रो। रो। इथं बाणे प्रकारती नवजवान जाणे कोनी। जाणरे कोनी महाराज। डोक डोकरान। हा, कोटाम छ। समज क पचा ये। हा, ये विटू डांडून बाई। ओमच। ओमच। पच येर माती आपण निकळे सारू। हा। संत केरे समजाना। हा। याडी बापे बरोबर ध्यान नाती। बोल, बोल। कोनी मला तो ना बारोबार, बिना गोरी मरे राणी रे। कोना याडी बापेरो उपकार, बिना गोरी मरे राणी। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। गोरू परे दातारी छाया। ए गोरू परे दातारी छाया। तो बदली यादी माया। ए तो बदली यादी माया। कीर्तने मा तारो गुण गाया। ए कीर्तने मा तारो गुण गाया। तारी कृपा रे दादा सेवा। दयाळू तारी वाटे। सखिया सखिया परे नजरा। सखिया सखिया परे नजरा। ए दुखे पालू तू अवतार। दुखे दारू तू अवतार। विश्वासेरो दिवो लागर। विश्वासेरो दिवो लागर। गोर तारी वाट जो सेवा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। संदीप।